जीजा जी के फरका के बीमारी बा। आज सुनीला छोटे बाबा जीजा जी से कहत ने कि आरा में बड़ा सुंदर बड़का पंडाल लगेला। जीजा जी तारू है लइकाइए से माटी खा ले। हां कोनो बात नहीं के समझा दो अंजनी भैया आरा के वाली काहे हम का सीधा मारी के कहा हैं हम चाहेंगे कि मतलब का मुर्गी मार देंगे तो अच्छा लगे। ए अंजनी भैया तू आरा के बाहर कहले कि हम प्रॉपर आरा के हैं। हमार मारे ना आई ना आवेला ना। अच्छा मारे नहीं तो ऐसे करे कोनो बात नहीं के 3 बार कूद जाए के बा। मरवावे आई ना मारे नहीं तो ए कि कौन भागने में हां चलत रहा इस लड़ाई अभी भइल ह। जीजा तार एक बार बढ़िया एकदम ए जीजा जनात मत कटो हाथी माऊ हो गइल बा। कितना कैमरा लागल बा। कठमाऊ घरे कठमाऊ मीठा मीठा चलते रहेंगे। एक बार हम करते हैं दीदी अब वैसे ही मुर्गी मारे ए दीदी तार जीजा नहूर के बड़ा बढ़िया डांस कर ले ना जीजा जी बड़ा अच्छा नाचल कर बड़ा अच्छा लागल। बाकी जीजा जी एक बार देख ली रहुआ कहे के बा का बढ़ जा हो गई हेलो बाना भागने में आईली हमरा काले आरा रंदे तू माता चल के थाने और आगे बड़ा प्यार से साली बताओ तरी और जीजा जी से कहो तरीका बिहिया के बिन माई बिहिया के बिहिया के बिन माई बखोरपुर वाली के बिहिया के बिन माई बखोरपुर वाली के दर्शन करा